परेशान हो गई। तोहरे बे अपन फायदा ले उकर से वीडियो बनाए के कोको रोमो हो चला था के मोबाइल दे रहा और देखा था नहीं। तोहरे इतना भीड़ काल हुए पता है, मोबाइल दे रहा है वीडियो बनाए के लिए, फोटो खिंचाए के लिए, काहे के जाना था ये छोड़ी एखन फेमस है, ट्रेंडिंग में चला थे, इधर से फोटो खिंचाबे होला हमार वीडियो फोटो वायरल हो जाए, वीडियो बनाबे होला भी वीडियो वायरल हो जाए, ऐसा सोच के उकर आगे पीछे वीडियो बनाए के लोगों कोको रोमो हो चला था। और हाँ, ये माला बेचे के जा रहे, मोनालिसा माला बेचे के जा रहे, कुंभ मेला रुद्राक्ष माला, उकर जन से माला नहीं किना था लेकिन उकर से वीडियो बनाए के बहुत खोजा था, फोटो खींचे के बहुत खोजा था। ओहो कमाता तोहरे भी कमाता, लेकिन नहीं तोहरे के तो सिर्फ अपन फायदा दिशा थे, उकर तो घाटा होता तोहरे के कोनो फर्क नहीं पड़ा थे, उके परेशान करके रख दिया तोहरे। तो देखा है वीडियो को शुरू से लास्ट तक। हिरनी के जैसी आंखें हैं तेरी। तो जोहार दोस्ती मान, कैसे है नहाना तोहरे मान, मोके भुलाए तो नहीं जाता नहीं तोहरे। अरे मैं आहो आहो मैं आहो मैं सोचो ना वीडियो बनामू, फिर सोचते रह जाओ ना। तो कोई बात नहीं दोस्ती मन, मैं फिर से नया वीडियो लेके आई चुकी को। मैं सोच रहा हूँ 2025 में पूरा गजब टाइप कर वीडियो बनाऊँ, लेकिन बहुत दिन हो जाते रहे मैं वीडियो नहीं बनाते रहो और तोहरे के इंतजार रहे कि कहिया वीडियो बनावे। तो हमारे मन देखा बहुत कोई कहत भी रहे, अबे तो ये रोस्ट वीडियो कहिया बनावे। हाँ तो ऐसे बनात हो नहीं देखा। कहाँ से हो? इंदौर। इंदौर से। आपका इंस्टाग्राम फेसबुक नहीं है? सबकर से पहला बात तोहरे तो ई छोड़ी के देखला और जानबे करा था कि ई छोड़ी के ही के, इकर नाम मौका बताए के नहीं पड़े, लेकिन हाँ ई छोड़ी के नाम तोहरे जानबे करत रहा बहुत कोई, काहे कि एखन ट्रेंडिंग में चलत रे। हाँ इकर नाम मैं तोहरे के लिख के बताए दमो, कहीं के नहीं बतामो, काहे कि मैं भी भुला गया हो गई, ट्रेंडिंग में चला था तो का होलक नाम तो भुलाई गेलो। मोनालिसा है लेखन टाइप का नाम है। हाँ तो फिर आप तो फेमस हो गए, तो फिर आपके फॉलोअर तो बढ़ेंगे, तो फायदा है ना आपको। तो ये और क्या आपको फायदा आपके है? फॉलोअर बढ़ेंगे, आपके पैसे आएंगे ना। आप आज आप माला बेच रही हो, कल को आप मतलब करोड़ों रुपए कमाएंगे, ये तो बहुत अच्छी बात है आपके लिए। माला पे दे वाले की। तो देखा दोस्ती मन, ई छोड़ी के बारे में मैं भी वीडियो बना तो ठीक नहीं, फ़ायदा मैं भी उठा तो, लेकिन मैं उके परेशान तो नहीं करत हो। लेकिन आदमी मन जो परेशान कर ले नहीं छोड़ी के, मैं बहुत वीडियो देख लो कि उकर पीछे लग जा रहा है आदमी मन वीडियो बनाए के ले, अरे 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 एगो फोटो खिंचाए ले, अरे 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 तनिक वीडियो बनाए दे। अबे वो माला बेचे के आए रहे बे और तोहरे उके परेशान करा था, हमारे से फोटो खिंचाए ले, हमारे से वीडियो बनाए ले। कैसन कैसन आदमी मन का बे, उके चैन से माला तो बेचे के दोआ, उकर बिजनेस तो बढ़ाए के दोआ, लेकिन नहीं तोहरे को तो अपन फायदा देखे के है, तोहरे के ऊपर से वीडियो बनाए के है, तोहरे के ऊपर से फोटो खिंचाए के है। लेकिन हाँ खाली फोटो खिंचाए के है, वीडियो बनाए के है, माला किने के नहीं है। कैसे आदमी मने का बे, उकर धंधा के डुबाए कर चक्कर लगाए रहा का। लेकिन फिर भी वो छोड़ी फेमस हो गलक और एखन अच्छा खासा वो अपन चैनल में वीडियो बनाएला और उकर यूट्यूब चैनल भी है मोनालिसा, वह लखन टाइप कर उकर यूट्यूब चैनल है। उकर ओरिजिनल यूट्यूब चैनल कौन ठोई का समझ में नहीं आवेला, काहे कि उकर फेक आईडी दी में इतना बनाई दी है नहीं कि मैं कौन चैनल के तोहरे के देखामू, फिर भी मैं यहाँ स्क्रीनशॉट लगाए दमू तोहरा देख लेबा। भाई साहब देखो लोग, देखिए इतनी भीड़ जो है इस लड़की के पीछे लगी हुई है। देखा ई छोड़ी नहीं बहुत दूर से आए रहे कुंभ मेला, मतलब कि तोहरा जानबे करत है एखन कुंभ मेला लई है हुआ, मतलब कि बहुत दूर दूर से आ है, कोई कुछ भी माला बेचे के ले आए रहे छोड़ी, लेकिन माला बेचे के तो आए रहे, लेकिन आदमी मन नहीं कि बहुत तंग कर लाए। कुछ कुछ वीडियो में तो ई कही है भी कि मोर वीडियो बना था, मोर फोटो खींचा था, तो एक माला किना और मोर फोटो खींचा तो मोर भी फायदा हुई तोहर भी फायदा हुई, लेकिन नहीं आदमी मन तो खाली उकर फोटोए खींचक जाए ना। अबे तोहरे उकर फोटो खींचक जाबा तो ग्राहक कहाँ जाबा, ग्राहक मन के तो लगी नहीं इतना भीड़ है के जे उकर ठन माला किने है। लेकिन तोरा बुझबा तब तो मैं नहीं एकर बारे में अलग से एगो स्पेशल वीडियो बनामू सोचो, लेकिन एखन बहुत दिन हो गया ट्रेंडिंग खत्म हो जातो, फिलहाल सहले मैं वीडियो बनाए के नहीं सोचलो, लेकिन फिर भी कहे के मन कर लग तो कही दिलो। और तनिक तोहरे इकर रवैया देखा, रवैया बोले तो इकर भीड़ देखा, माला नहीं किना था आदमी मन, खाली इकर वीडियो बना था। वाह अपन फायदा कि अगला कर फायदा होई चाहे नहीं होई उकर से कोनो मतलब नहीं, अपन फायदा देखा था आदमी मने। गजब गजब आदमी माना है। कैसन परेशान नहीं होई बे, तोहरे अलावा एनी टाइम उकर वीडियो बना था, जिंदगी में उकर पीछे इतना आदमी नहीं रहे जितना तोहरे कुंभ मेला में उकर आगे पीछे मोबाइल धर के मोर से फोटो खिंचाओ मोर से वीडियो बनाओ ऐसा कहबा तो उ बेचारी माला बेचे जाए रहे और तोहर से बात करे तो ना जाए रहे बे, उकर माला किने के जाता वो अलग बात होता, तोहरे तो उकर वीडियो बनाए के जा ना उकर जन से माला किना था ना उकर जन से कोनो किना था, बेवजह अपन फायदा ले अपन वीडियो बना था। तोहरे बतावा दोस्ती मन के के नियक बकाई हुई बताओ तो। मतलब कि आदमी के टेंशन हो जाएला नी, जिंदगी में इतना भीड़ कहियो नहीं देख रही बेचारी, कहाँ कहाँ जात रहे माला बेचक, रुद्राक्ष माला बेचक जात रहे मोनालिसा, और ई कुंभ मेला आए रहे बेचक माला, लेकिन इतना भीड़ हो गई ओकर आँख कर जादू, इकर आँख कर जादू बोले तो ओकर आँख पूरा गजब दिसेला कहे ना आदमी मने। और तोहरे के इकर का पसंद लागेला, आँख कर तो बहुत तारीफ करे ना, लेकिन इकर गलत फायदा उठाते हैं आदमी मने, मतलब कि इके ढंग से बेच के नहीं दिलाया, आखिरकार वो घरे चल गया शायद। ई छोड़ी के तो एखन ऐसन लागत रही नहीं मोए का गलती कर दिलो कि मोके चेहरा लुकाए के पड़त है, मोके ढापाए हुए के पड़त है, देखा था नहीं रे छोड़ी के। मतलब कि आदमी मने इतना भीड़ हो जा है ओकर फोटो खींचे के लिए, ओकर वीडियो बनाए के लिए। अबे कैसन कैसन आदमी मन रहन जे पता नहीं यार, अपन फायदा कर ले आदमी के परेशान तक कर देवे ना। देखा था नहीं मोनालिसा के तो पूरा परेशान कर दिला छोड़ा मने छोड़ी मने सब लेखन आदमी मने परेशान कर कर दे लाए, जैसे कि तोहरे मन देखबे करा था। और अधिकतर तो छोड़ा मन दम दिशा था, और हाँ छोड़ा छोड़ी सोभे लेखन आदमी मने ओकर से फोटो खिंचाए कर कोशिश कर लें, लेकिन देखा वो बेचारी माला बेचे के आए रहे वो हिसाब से तोहरे उकर से डायरेक्ट सिर्फ फोटो खिंचाए के और वीडियो बनाए कर मकसद से तोहरे उकर ठेन जात रहा नहीं, सहे लोग के बेस नहीं लगलक। अगर तोहरे उकर ठेन माला किने के जाता और एगो फोटो खिंचाए लेता नहीं, उ कोनो नहीं कहता, लेकिन तोहरे तो डायरेक्ट उकर से फोटो दिम खिंचाए के जाता, उकर से माला नहीं किना था, तो उकर कहाँ फायदा दिम नहीं होते, बस तोहरे अपन फायदा के देखत रहा। तो ऐसा नहीं करे के चाहिए कहियो भी, कभी भी कोई अगर ट्रेंडिंग में चलत है, कोई यूट्यूबर हो, कोई मतलब कि सोशल मीडिया में काम करे वाला फेमस हो जाए, तो वो आदमी से अगर तोहरे के वीडियो बनाए के हैं तो भाई ऐसने बोलते चलते रहबा और उकर से भेटाए जाबा तो उकर से फोटो खिंचा लेवा, वीडियो बनाए लेवा। लेकिन स्पेशल जैसन कि कोई सब्जी बेचबे करत है और उकर ठेन तोहरा जाबा कि मोर से फोटो खिंचाओ, मोर से वीडियो बनाओ, भाई वो सब्जी बेचे जा है और तोहरे उकर से वीडियो बनाबा, उकर से फोटो खिंचाबा, तो उकर तो टाइम बर्बाद हुई नहीं, ग्राहक मन तो उकर ठेन नहीं जाबाई, सोचबा इतना भीड़ है फोटो वोटो खिंचात है, का सोच के जब ग्राहक मन बताओ तो यार। समझा बात के कहियो भी नहीं केको के परेशान करे कर ना सोचबा, अपन फायदा लगन केकरो मतलब कि केको के मतलब कि परेशान ना करबा। मैं तो यह कहे के चाहूँ ना, और एज कर वीडियो में बस तनिक समझाए दिलो, और समझला तो बेस बात, और नहीं समझला तो घंटा मारी कैसन कैसन आदमी मन का पता नहीं, समझाबे बात के, और समझला तो कर देवा लाइक, और नहीं समझला तो कहा कमेंट करके मोई नहीं समझ ले के कुन, और होले मैं जानमो नहीं कि तोहरा ना समझ आदमी मन ही का है। तो ठीक है, एज कर ले बस इतना ही। बेस अलग अलग वीडियो तो लाइक कर देबा, और चैनल में नया आहा तो सब्सक्राइब कर देबा, ऐसा वीडियो सब से पहले देखे के लिए। ऐसे तो तनिक समझदारी वाला बात कर लो, लेकिन आवे वाला वीडियो तनिक कॉमेडी वाला रही, मस्ती बोले तो funny comedy Nagpuri roast D K Dinesh roaster. Bye bye.